हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। आज हम आप लोग के एक बहुत ही प्यारा सा झूमर सुनाओ तनी। प्लीज वीडियो के पूरा देखब लो, सपोर्ट करब लो। हम आप सब लोग का सपोर्ट करब, आप लोग हमार करब लो प्लीज। अरे जेवना न जेवे सड़किया पर घर बानी बिया कटई दराजा पतिया जहर बा नी बिया कटई दराजा पतिया जहर बा बर हो बिजन हम जेवना बनवनी बर हो बिजन हम जेवना बनवनी। अरे जेवना न जेवे सड़किया पहर बा नी बिया कटई दराजा पतिया जहर बा नदी विदा कर द बोलिया बैर बा नदी विदा कर द बोलिया बैर बा। अरे पनिया न पिए सड़किया पे घर बानी बिया कटई दराजा पतिया जहर बा नदी विदा कर द नदी बैर बा। बढ़िया।